मार सारे भारतेर 14 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके पुजावाळो सुभाष चव्हाण। आज हम काई केरे छा कतो, जो म फोटो घालू छो भाई, ई हमार तांडेरो, एकलूर तांडेरो अथवा हमूनगर तांडेरो श्री श्री चंद्रकांत राठोडेरो बेटा छ सुभाष राठोड। जो सुभाष राठोड दुबई होटलेम काम करत छ, सुपरवाइजर करकेन घणो आचो काम करन आचो कमावरो छ, बाप याडीरो नाम आचो कमावरो छ। ओन आपण समाज वरती कोटी कोटी नमन कराचा। जय सेवालाल, जय सेवालाल। एक एक बेवडा छ, बाप याडीन बोजा वे जावच, काई काम करेनी, इस्पट रमेरो, दारू पियेरो, घरे माई लढाई कररो, असो करते रच, असे बी बेवडा जन्म लच। ओर बदले हम काई काचा की असे बेवडा जन्म लेणो, जो सुभाष राठोड जसो बेवडा जन्म लेणो। मन काई फोन करन क्यो की मामा तू घणो आचो काम करो छी समाजेरो, तो म काई तू करेर छ, करन केता म काई मत बेटा कतो काई मार मने 5000 मार अकाउंट में घालो, ओन म धन्यवाद कूचू, ओन भगवान आयुष्य आरोग्य सुख संपदेन ओन का मार 130 वर्ष उमर देणो और बाल बच्चा सदा सुखी करणो प्रार्थना मांगू छू। जय सेवालाल। हमेन आपण भारत देश छोड़न भी विदेशी ती लोक फोन करते रच, घणे लोक फोन करते रच, जो काई मार ऑस्ट्रेलिया ती फोन करच, USA ती फोन करच, युरोप ती फोन करच, आपण गोरमाटी घणे देश विदेशी में लोक छ, अमेरिका ती फोन करच, हनु Dubai, Abu Dhabi, Armenia, ओर माई से घणे लोक आपण गाम बार ओळखच, ओर बदले हम कोटी कोटी नमन कराचा। हनुज हमार अभिमान तमार ऊपर रकाड़ो, तमार अभिमान हमार ऊपर रकाड़ो। हम काई बार काम, समाजेरो काम करते राचा, तमार जो मार सेवा आत लागी तुम काई बार हनुज आशीर्वाद देते रो प्रार्थना मांगू छू। का कतो हम कनाई काई बार समाजेम आचो वाट देकाचा, आचो दकाळाचा, आची काई बार बोली कराचा, काटारी वाट दकाळानी आची बोली, आची वाटे, आची जो सोच छ, मनक्या ऊ कने आंग उद्धार वच, कना काई बार बला सोच छ, जो बला वाते करच लोकुती, ऊ कने माना मनक्या आंग आयनी, ऊ बदले कनाई आचो सोचो, आचो देख, आंग चालो, जना समाज माई तम आचो नाम कमाचो, उज मार जो पलक्या मके सुभाष चव्हाण, जय सेवालाल। जो आपणो ई सुभाष राठोड चंद्रकांतेरो बेटा छ, जो 1,25,000 पगार आवच ओन, दुबई में काम करच, हनुज काई बार आपण समाजेर लोक काम करते रेणो, आचो नाम कमाणो बाप याडीरो, उज म भगवान ती प्रार्थना मांगू छू, ओन हमूलाल महाराज आची रकाणो प्रार्थना मांगू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।